जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आप मन स्वस्थ हो, मस्त हो, उम्मीद करत हो, और मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि मोर यूट्यूब में 500 झन के परिवार पूरा हो गे। बहुत अच्छा लागिस हे, ऐसे सपोर्ट देवत रहा संगवारी हो। और आज हमन जात हन तिल्दा, दोनों कोई कार में। और तिल्दा काबर जात हन? पिक्चर देखे बर। मया काय का? ले शुरू हो गे मया। हाँ, ले शुरू हो गे मया के कहानी पिक्चर हेवय। तो जेन टाइम रिलीज होइस हे, अउ जेन टाइम टाकीज मन में आए रहिस हे, ओ टाइम एकर काम चलत रहिस, त हमन ह नहीं आ पायन। तो अभी तो ये ह अभी खाली हो चुके हे, त एदे हमन ह आवत हवन लड़ झगड़ के दोनों कोई ह। एला वो पिक्चर ला देखे के मन नहीं रहिस हे, ले शुरू हो गे मया के कहानी ला। अउ मोला देखे के मन रहिस हे, तो फाइनली मोर चलिस हे, काबर के मोर बर्थडे आवत हे, है ना? काकर चलिस हे? बता। थोड़ा तो चलिस। हाँ, तो तोला काय पिक्चर देखे के मन रहिस हे? सरई। त मैं धमकी दे हव, तबे माने हे पिक्चर देखे बर जाबो करके। एकर पिक्चर आतिस त मैं देखे ल नहीं जातेंव ना, तेकर नाम से है ना, आवत मोर साथ में देखे बर। और वहाँ शॉपिंग वॉपिंग भी करबो, आप मन ला दिखाहूँ घर आके। तो चलो मिलथन, अउ बताहू जरूर आप मन ला पिक्चर कैसे लागिस। अउ जेन मन ह पिक्चर ला देख रहे, ओमन कमेंट में जरूर बताओ कि आप मन ला कैसे लागिस पिक्चर ह। तो चलो आप मन से मिलथन बाद में, अउ बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह मोर 500 सब्सक्राइबर पूरा कर दिया। देखो, हमन जात हन कुम्हारी से तिल्दा, तो कुम्हारी तो देखो कितना साफ सुथरा रोड है, एकदम क्लीन रोड है, उबड़ खाबड़ नहीं है, बहुत अच्छा रोड है वह, अच्छा लागथे। रास्ता में 15 मिनट में पहुंच जाथन ना तिल्दा, 20। 20, 15 से 20 मिनट में पहुंच जाथन। तो देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, रील बनावत बनावत, वीडियो बनावत बनावत पहुंच चुके हैं हमन तिल्दा। तो देख सकत हो, तिल्दा पहुंच चुके हैं और अभी मेन मार्केट में पहुंचे नहीं है, जल्दी से पहुंच जाओ 5 मिनट के अंदर में। और जिन हमर वीडियो ला सब्सक्राइब नहीं करे हुए, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो भाई, लेट कर देथो आप मन हा, ताकि जल्दी से 1000 सब्सक्राइबर पूरा हो जाए मोर। और आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे ले मिलही। और कमेंट तो जरूर करे करो हर वीडियो में, मोला बहुत अच्छा लगथे आप मन के प्यारा प्यारा कमेंट पढ़ के, और बहुत अच्छा लगथे कि आप मन हा मोर वीडियो ला पसंद करत हो करके। तो आप मन कमेंट करे करो, और कोई भी दिक्कत आथे तेला मोर वीडियो में लिख दे करो, ताकि मैं हा सुधारूँ। तो चलो मिलथन बाद में। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन ह मेन मार्केट में पहुंच चुके हवन। और देखो, ये सुपर मार्केट, इहाँ सामान लेथन हमन ह। और देखो, आज के मौसम ह बहुत ज्यादा खराब हो चुके रहिस हे। हमन मन के प्लान कैंसिल भी होवत रहिस, लेकिन आ गेन, अच्छा हो गे मौसम ह, देख सकत हो। लेकिन कुछ टाइम पहले पानी गिरत रहिस नहीं अब्बड़। और देख, कितना सुंदर नीला नीला बादल, एकदम अच्छा आवत कैमरा में। ए हरे तिल्दा के मेन मार्केट, बैंक है साइड, देखो कितना भीड़ है। हाँ दे। मंदिर, बिलासपुर 81, सिमगा 14, धरसीवा 24, किरना 12 किलोमीटर। ए दे अग्रवाल आभूषण, यहीं से हमन लेथन अपन सोना चांदी ला। देख सकत हव, नया बने हे बे। ए दे। कोन कोन लेथव इहाँ बताहू कमेंट करके। अउ ए दे आ चुके हन टाकीज। ले शुरू हो गे मया के कहानी। चलो तो देखथन। ये एक झन नहीं बाबू, हाँ, कथा। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं या। 2000 years later. त कैसे करबो अब, जाबो? कोई नहीं है यहाँ। कोई टिकट नहीं ले, हमन ले काय करबो, है ना? जाबो ता? चल यार, तो और भले उहे कर लेबो। जातन भाई, ये पिक्चर किस्मत में नहीं है। चल ना, यहाँ पास नहीं लेना। सही में मोर किस्मत में नहीं रहिस हे पिक्चर ह। एक झन तो टिकट ले रहिस, एक झन भी टिकट नहीं ले रहिस हे। अउ हमन ह टिकट लेके काय करतेन, भूत असन दोनों झन बैठ के देखत रहितेन थोड़ी ना। ओकर बाद हमन आ गेन शॉपिंग करे बर, त फूल पौधा पेड़ वेड़ दिखत रहे, ये मोला बहुत ज़्यादा महंगा बतावत रहिस हे, 200-300। कोन लेतिस, मैं नहीं लेवंव, ओकर सेती चल देन आगे चश्मा वाले दुकान में। कलरफुल वाला नहीं है, और नहीं है वो ब्लैक वाला, वो है ऐसे ही, ऐसे टाइप का। निकालो इधर से, जाओ, मैं बात करूँ, इधर से देखो। मैं पहना, मैं किसको पहना था, इसको पहना था। पहले तो ऑर्डर दे दूंगा फिर। अब वो ब्लैक वाला भी दे दो। और कुछ अलग टाइप का भी लेना है चश्मा? नहीं यार, मेरे को यही सब इसमें अलग अलग ही कलर है भैया, पूरा अलग अलग डब्बा जो दिया हूँ, इसमें अलग अलग ही कलर है पूरा। हाँ, ये ब्लैक। पूरा अलग अलग कलर है। बाहर निकाल दो। हमन दुकान में आके, चश्मा वाले दुकान में आके ओकर सेठ ला खुश कर दियन। अब्बड़ अकन हकन के चश्मा ले हवन, वो ह आप मन ला अलग से वीडियो में दिखही। अउ मैं भी ह ट्राई करत रहे हव चश्मा ले बर, अउ देखा तो दे चश्मा अइसे दिखत जना मैं ऑपरेशन करवा के हव तइसे कस। ओकर बाद देखो कतना कन हमन चश्मा लेवत हन, अउ मैं ट्राई कर करके देखत हन, जेन ह जमी तेला लेहूँ कहिके। ओकर बाद पूछत रहे हव कोन जमत कोन नहीं, वो बतावत रहिस, मतलब ओकर हिसाब से लेथव, वही पसंद करथे। लोगे? ढीला हो रहा है क्या जी? नहीं हो रहा है। मैं बताया ना, कोई भी चश्मा लग देखा तो नहीं। टूटेगा नहीं तो हमारा बिगड़ेगा कैसे? हम ग्राहक कैसी बात करते हैं? देखो, देखो संगवारी हो, ये अंकल करा लेन हमन हा अपन सब चश्मा ला, बहुत अच्छा कलेक्शन है। बहुत बढ़िया। ठीक है, आहू आप मन हा, बिल्कुल, और जरूर लेहू। हम मन आबोन भाई, आप मन के गांव में कौन गांव रहिथे बता देवो। कुम्हारी टैंक में। कुम्हारी टैंक। ये नकटी कुम्हारी? हाँ। अरे, बहुत बढ़िया, पास के गांव के हो, हमन तिल्दा नेवरा रहिथन। हाँ। तिल्दा नेवरा, जिला रायपुर, छत्तीसगढ़ में। हाँ। आप मन केशवरानी रेडीमेड तिल्दा में कपड़ा दुकान में आए हो, आप मन के बहुत बड़े, बहुत बहुत धन्यवाद। अउ आवत रहिहो अपन हमर गांव। ठीक, ठीक है, हाँ। वीडियो बनिस ना आप मन? हाँ, एक नंबर, बहुत अच्छा। आप मन भी बेटा अउ आहू, अच्छा लगिस आप मन के व्यवहार ला हमन ला। हाँ। रुको जरा, सबर करो। ओकर बाद वहाँ से निकल गेन, गाड़ी ला पार्क करे हन। ओकर बाद अंदर घुस के गली में मोर साड़ी मन ला ड्राई वॉश करवाए बर दे हवं। तो देखो, मैं कौन कौन से साड़ी ला ड्राई वॉश करवाए बर दे हवं, यही वाले दुकान में दे हवं, देख सकत हव। कौन कौन ये वाले दुकान में ड्राई वॉश करवाथे, जल्दी से कमेंट करके बताओ, ताकि मोला भी पता चलही। देखो, मोर दो ठो साड़ी रहिस हे, अउ माँ के दो ठो साड़ी रहिस हे। अउ वो इहाँ तो 80 रुपया लेवत रहिस हे, मोला तो बहुत महंगा लागिस। आप मन बताओ कि आप मन भी 80 रुपया में कराथव कि कम में कराथव कि ज़्यादा में कराथव, ठीक है, ताकि मोला पता चलही। फोटो खींच लेता। ये गंवा जाही तो। A few moments later. हाँ। अच्छा, ठीक है। मैं ज्यादा से ज्यादा में लूंगा भाई। यही मिल जाएगा, घंटी वंटी भी है, देख। एक से घंटी, अभी नंदी घंटी, प्रदीप मिश्रा वाला। देखो नंदी घंटी कितना गजब है। ओकर बाद आ गेन हमन ह बर्तन दुकान में, कुकर ल बदल के नया कुकर ले बर। अउ दइसने दइसने टाइप के कुकर दिखात रहिस हे, मोला बिल्कुल पसंद नहीं आवा अइसने टाइप के मन ह। ओकर बाद देखो तो सामान कितना सारा हे एकर दुकान में, अब्बड़ कचकच ले भर चुके हवय। अउ वो हर प्रकार के सामान हे इहाँ, बहुत अच्छा लगिस हवय। अउ इहाँ के जेन हिसाब से रेट रहिथे, वो हिसाब से क्वालिटी भी रहिथे। हमन यहीं से सामान लेथन। अउ देखो, ये वाले कुकर ला ले हवं मैं हा। मोर पति देव ह बहुत शॉपिंग करावत रहिस हे मोला बर्थडे के सेती, कि बर्थडे आवत हे त ले ले, कुछ भी ले ले, इसी के। लेकिन मोला यहाँ के मार्केट ह अच्छा नहीं लागे फैंसी के लिए, मोला खरोरा के मार्केट ज़्यादा अच्छा लगथे यहाँ से। तो भी से देखे हव, जे अच्छा लागिस ओला ले हवं। तो देखो कितना अच्छा लगत हे, बहुत चलत हे आजकल। अइसने के मोर करा गोल्डन कलर के भी हे, तो मैं अउ ले हवं। आप मन ला अलग से वीडियो में देखे ले मिलही। अउ कलेक्शन एकर मन के ठीक लगिस हे, कुछ नया रखे करके। अउ इहाँ तो सबसे ज़्यादा अभी एक ही कलर के चूड़ी रहिस हे, वो भी, ओ हा हरा कलर के। देखो, पूरा हरा हरा, काबर कि सावन आगे त सावन में सब हरा कलर के चूड़ी पहिनथे। अउ वो एमन बतात रहिस हे कि सब मन एक दूसरा ला देथे भी कहिके। ओकर बाद हमन ह आ गेन एकरेच गिफ्ट वाले दुकान में। तो यहाँ पे हमला लेना रहिसे घंटी, घंटी नहीं मिलिस हे, लेकिन यहाँ काबर के हमन पूजा कराने वाले हवन, तेकर नाम से। और देखो, इतना कचकच ले हो सामान भरे, एक से एक सामान हे यहाँ होम डेकोर के लिए, बहुत अच्छा अच्छा सामान हेवय। एकर फूल मन ह तो मोर दिल ल खुश कर दे रहिस हे। कोई नहीं है। ओकर बाद हमन ऊपर गे हन, तो ऊपर में मतलब मैं यहाँ 6-7 महीना बाद आए हूँ, तो देख सकत हो कितना सारा ये कितना पड़ेगा भैया? सामान है। हाँ। अच्छा। ये सब सेट आते हैं, तीन पीस रहता है एक स्टिक में, ऐसा। अच्छा, कितना पड़ेगा? 140 का है, 140। अच्छा, सब चीज़ है ना यहाँ, और आ गया सामान यहाँ। गिलास वगैरह भी है, डिब्बा उब्बा। ओकर बाद आ गेन हमन ह सब्जी मार्केट, सब्जी ले बर। तो यहाँ पे दुकान मन ह बंद हो चुके रहिस हवय, काबर पता नहीं। अउ सब्जी उब्जी ले हन यहाँ 40 रुपये, 60 रुपये किलो ऐसे ऐसे सब्जी रहिस हे। अउ टमाटर के रेट ह तो आसमान छुअत रहिस हे, 120 रुपये किलो। क्या लेवत हस? अउ खीरा? नहीं लेन हमन ह, हमर घर रहिस तेकर नाम से। अउ एह लेके आवत हेवय मुर्रा के लड्डू, एकदम अच्छा लागथे ए जगह के मुर्रा के लड्डू, तेकर नाम से हमन हर बार ए जगह ले मुर्रा के लड्डू ला लेथन घर खाए बर। संगवारी हो, हमन ह नसीब होटल में आ चुके हैं खाना खाए बर। तो देखो, बहुत अच्छा होटल है, हमार बर्थडे भी यहीं मनाए हैं। बोलो भाई। आप मन सोचू मत कि सावन लगे हे अउ एमन ह बिरयानी उरयानी खाए बर आए, क्योंकि हमन बिरयानी खाए बर नहीं आ रहे ना, हमन ह सादा खाना खाए बर आ रहे ना। अउ ये ह दिखात रहिस हे कि ये अंदर कैसे टाइप से हे के। हमन ह तो सादा खाना खाए ना, बाकी मन तो अलग-अलग खाए हे। ओकर बाद आ गेन हमन ह अपन शादी के फोटो अउ वीडियो आए हे कि नहीं करके पता करे बर। तो मोर वीडियो ह बनत रहिस हे, त थोड़ा सा दिखाइस हे ओह कि किस टाइप के बने हे, अउ बाकी मोला दिखाही, ओकर बाद पता चलही कि कइसने कइसने हे तेला। अउ अच्छा नहीं लगे त गाना वाना चेंज भी कर सकथन। हाँ। स्टार्टिंग है। हाँ, स्टार्टिंग है। बड़ा मकान है। और टाइटल वाइटल रुको ना, थोड़ा सुनने दो। टाइटल वाइटल कुछ है। तो बड़ा मकान है। और सुन के ना, कोई गाना नहीं बोलो। तोर बारात में डोरे पट्टी की नहीं? नहीं का, तो ये मोर मोबाइल में वीडियो था, नहीं पर वीडियो। वीडियो। हाँ। भारी सुनत हे। हमर मन के एल्बम तो नहीं आए रहिस हे, लेकिन हमर दीदी मन के एल्बम आए रहिस हे, तो ओकर एल्बम ला हमन ह देखे हन, बहुत अच्छा बने रहिस हे, देख सकत हव आप मन ह। खाली क्यों है? ये इसमें ऐसा नहीं होता। इसके नाम से वो खाली रहता है। 3D print. Transparent. ए दे मोरो फोटो, सब बहिनी मन के फोटो। तान हमन वहाँ से निकल गेन, फाइनली हमन ला घंटी मिल गे। ओकर बाद घंटी ला लेके हमन ह चल दियन। ए तिल्दा के सबसे बड़े मंदिर हरे संगवारी हो, आप मन ला एक आध बार जरूर से दर्शन कराहूँ। अभी तो हमन ह एको बार यहाँ रुक के दर्शन नहीं करे हन, मतलब एक साल हो गे। अउ आना जाना रही ना, तो रुक के जरूर से दर्शन कराहूँ आप मन ला। तो संगवारी हो, यही जगह मैं ह अपन ब्लॉग ला समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।